अस्सलामुअलैकुम तव्हां TN न्यूज़ ख़बर शामिल करियूं था घारो खां। घारो वेझो गवर्नमेंट गर्ल्स प्राइमरी स्कूल पंप हाउस कॉलोनी जी बिल्डिंग जी ज़बून हालत सबब ॿार खुले आसमान हेठि पढ़ण ते मजबूर। स्कूल में 4 उस्ताद ऐं 100 खां मथे ॿार पढ़नि था, पर इमारत केतिरे ई वक़्त खां ज़बून हालत सबब ॿारनि जी तालीम में मुश्किलातूं अचनि थियूं। क्लासरूम जी छत या पापड़ किरनि था, जंहिं सबब ॿारनि में ख़ौफ़ आहे। उस्तादनि तइलीम खाते जे सूबाई वज़ीर सज़ाद शाह खां मुतालिबो कंदे चयो आहे त स्कूल जी बिल्डिंग ठाराए ॾिनी वञे जीअं ॿार तालीम हासिल करे सघनि। हम ये कह रहे हैं कि हमें बच्चों के लिए मुतबादिल जगह दी जाए जब तक हमारे स्कूल की इमारत बने। अभी आप कोशिश करें कि और घरों की हेड मिस्ट्रेस हूँ। यहाँ की बिल्डिंग की छत जो है कि कुछ साल पहले गिर चुकी थी, जो एजुकेशन वर्क डिवीज़न वाले यहाँ पे। कैमरामैन टीम सां गॾु हकनवा चांडियो, TN न्यूज़ घारो।